कुर्सिया से उठते हमरा लग गेलो झाड़ा आ निचवा देखलियो त गीला हो गेलो हमर पिछवाड़ा। ए चाचा ना होते हमर सदिया की, हमर सदिया नहीं करे भकी। काहे न होते हिनी तो कराइए दे तो सदिया कितना के करा दिल के बेरा पार लंगड़ा काला के भी हो गेले उद्धार। 10,000 रुपया दे, 1 महीना के अंदर तोरा दूल्हा बनाए देबू। फालतू चाचा 10,000 रुपया लेल के और अभी तक शादियों नहीं करे के। कल के 10,000 रुपया लगतो खर्चा तबे खुलतो तो शादी वाला पर्चा। ओकरे चक्कर में अभी तक न होले हमर शादी और हमर जवानी में लगा पड़ा है आगी। अरे हमें कितना बेवरा के बनाए दिलिए दूल्हा, आज हमरे वजह से जला है ओकरा घर में चूल्हा। देख फंटू, शादी के दलाल और सुअर के खाल दोनों एक जैसन होगा है, दोनों दुर्गंधेगा है, इसलिए दोनों से दूरे रह। रे तो ज्यादा नहीं बोल, तोर बाबुओं की शादी हम भी करे लियो, टूटल बैलगाड़ी से तोर मैया के ले लियो। हाँ ये बात तो हाँ। फलतू चाचा बोला पड़े होला कि राकेशवा के बाबू के सदिया में तोरा सूल पड़े लगले होला। कैसे फंटूस? अरे मुर्गा मछली चार के खैलखिन उहे ले। इता शायरी हो गेला चाचा? एकदम नहीं, तोई शायरी नहीं बोल भी। बोलिया चाची। बोल रे। चार के खैलखिन चाचा मुर्गा मछली और भोटी और गुरगुरैले ऐसन पेटा की लाल हो गेले चाचा के धोती। बाराती में चाचा से हो गेले बहुत बड़ा भूल और खाते खाते मछली चाचा के पड़े लगले सूल। देखिए वो सूल पुल ना होलो, बरतिया में निकल एगो साला हले, उहे धोतिया पर टमाटरा वाला सोसवा गिरा देलके, उहे ने धोतिया लाल हो गेले। और कोई बात ना है। बाता बदला है काहे चाची? चाचा बरतिया में खैल का भार खाची। भंगिया के नसबा में हमें बोरेलियो और पता नहीं चल लोग कब 5 बाल्टी मछली खैलियो। कुर्सिया से उठते हमरा लग गेलो झाड़ा और निचवा देखलियो त गीला हो गेलो हमर पिछवाड़ा। फिर घरा अइला त चाची फोड़ दिल का तो फिर लेवल पड़ला तोरा लाठी के सहारा। अच्छा छोड़, तोर सदिया तय होलो कि नहीं राकेश? हाँ चाचा हो गेले तय, लेकिन तोय बरतिया नहीं जइह। केकरा केकरा ले जेबे बरातिया? हमें लड़किया और पंडित जी। मइयो बाऊ के नहीं ले जेबे रे? काहे ले जेबे बाऊ के? वो अपन सदिया में हमरा ले गेलै जे हमें ले जेबे। अरे बाप होबा है ने, हमर बाप नहीं पाप है, बाप के नाम पर शराप है। ऐसे काहे बोला ही? तो ही बतावा चाची, बाऊ अपन शादी करल के तो पूरा गांव के बराती ले गेले, सबके पूरी मिठाई खिलेल के सिवाय हमरा छोड़ के। तो हम काहे ले जेबे बाऊ के अपन बराती?